अरे एक नंबर वीडियो यार, मजा आ गई वीडियो देखे तो। चैनल का का नाम है यार? स्टूडियो छत्तीसगढ़। अरे एक नंबर नाम है, धमाका है पूरा। चले, लाइक और सब्सक्राइब करना चाहिए यार, ताकि आगे की वीडियो आए तो पता चले। एक नंबर का मजा है यार। ले भाई, का देखत हस भाई? ये तो यार कॉमेडी वीडियो देखत हँव, छत्तीसगढ़ी में गजब वाला है पूरा। नया बने? हाँ, स्टूडियो छत्तीसगढ़ चैनल के नाम। का हो यार, बाबू, का बात है? ते यार, बहुत मार खाते। ले बता, का होइस? ये देख, ये कर पुन्नू के भांटो आ रहिस गा। अच्छा। तो बेटा भागे के नामे नहीं लेत रहिस। तो वो कचकचा जाथे, कचकचा जाथे और जा जा कर जाते नहीं रहिस। ओला भी अभी बस स्टैंड ले छोड़ के आए हन, ओकरो टिकट हमनेच कटवा। ले, ले, ओइच ला हंसत हंसत आत रहे। ठीक कहे रे भाई, हमरो घर पहुना आ जाथे, लेना देना पड़ जाथे, बड़ परेशान करथे। ठीक कहे गा, ठीक कहे। तो भात साग रांधे आए न सार, दाल साल भी कम है, साला राशन भी मिलिस नहीं है, किसे करबे? बड़ परेशान है गा। चल यार भाई, ठीक है, मैं चलत हूँ। ठीक है, ठीक है भाई। एती आ, लट्ठा, लट्ठा। अब काबर मारे? जा मोर पानी लेके आ, खाली कन बैठ के गपियात रहे। टोंगो ह बड़ मार खा। रुक बेटा, टंकी के पानी पिला। ले भाई, तोर बर एकदम ताजा पानी ला हूँ, पूरा फ्रेश। इसने काम करे करबे, मजा आथे, समझे? जा देखबे कोन हे, दरवाजा ठोकत हे, जा। हाँ? जा कोन हे। का कहे? अरे, एक ठो सुने नहीं दे, जा, दरवाजा खोलबे, जा, कोन हे देख। घर में सब हे, सब। हे? चिन्हत हस? अरे तो रे, पान पर। ये काय? गोड़, गोड़, गोड़ नीचे, नीचे। ये सीखेस ते? ये सीखेस ते? अब हे तो भाई। हे? चल। अरे, फूफा, आस का? हाँ, हाँ, खुश रह, खुश रह, खुश रह। किसे बने, बने? हाँ, बने। आ जा, मैं कोई तकलीफ तो नहीं? ना, ना, ठीक है। फूफी कैसे? अहू बढ़िया है। हाँ। हाँ। चल ना रे, बैठन दे, ओतकी धुले फूफा तक। कुछ सिखाथा कि नहीं सिखाया? सिखाथों गा, कुछ करेच नहीं है। देखो, इतना बड़ा। खाली इतनी ले, उतनी खाली अटकी बाहर गए बस। ले, बैठ, बैठ। ए बाबू, आ तो। ले, मैं खाऊ खजानी है, खाली कर दे, जा। अरे फूफा, अकेले कैसे आस? फूफी ले का मिला? तो फूफी तो चल दिस गा। हाँ? कि ऐसे तो हमला बताए भी नहीं ते। अरे, चार धाम गिस हे गा, चार धाम तीर्थ यात्रा गे हे ओहर, ओती गिस हे। ऐसे का ना गा? ले भैया, स्कूल जात में। हाँ। बड़ा मार। ले, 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 सुन, स्कूल जात है? हाँ। ये ले, खाऊ खजानी खा ले बे, धर। ठीक करे। अब फूफा कैसे, घर में कैसे हैं सब? सुन तो, ते गोठिया उठा बंद कर, मोर बर जा पानी लेके आ, जा। हाँ, लेके आ। ले। खाली पानी लाने, चाय कोन बने? हाँ, बना के ला। दे गिलास। जा, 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 गरम गरम चाय बना। तुम खाली चाय देबे, मुर्रा कहाँ है? लेके आत मुर्रा भी। फूफा तो बड़ परेशान करत हे मानसी, पूरा बिकट परेशान करत हे यार। वो छोटे भी साले स्कूल चल दिस, तो इतना करा रहती है सब, मोर से तो नहीं हो भाई। ये देखो फूफा, मुर्रा। हो। हाँ, बढ़िया है गा। ऐसे सेवा संस्कार करे कर। अभी महीना भर रुकिया मैं। महीना भर रुकिया, ऐसे सेवा संस्कार करबे मोर। ठीक ना? हाँ। ऐसे तो जाना था तोर फूफू हर गे चार धाम, है ना? हाँ। तो अभी तो महीना भर का रुकिया, वही सेवा संस्कार करबे, काबर कि मैं कामचोर आदमी, ना रांधे जानो ना कुछ नहीं, है ना? तो भाई अच्छा से बना बना के गरमे गरम खवाहा, ठीक ना? हाँ। चल ठीक है, आओ आज शाम के कुकरी काटिया। कुकरी? कुकरी काटिया आज, हाँ। ठीक? ये ले बेटा, अब चाय नाश्ता के पानी हो तो गिस। अब चल मोर नहाए धोआए के जुगाड़ कर दे, है ना? अभी मस्त नहा धोआ लो, अब मोर नहा धोआ लेते गरमे गरम खाना बना के रख, हाँ। ठीक ना? चल। ले जाइए। ये दे फूफा पानी। अच्छा, पानी है क्या? हाँ, ठीक है, अबे। ए, बाप रे। का है? ये तो ठंडा है यार, मोर पानी गरम कर देना यार। हाँ, कर दे। कर दे बेटा, पानी गरम कर दे। सियाना मनसे कहाँ ठंडा पानी नहा है। हाँ। ते तो मोर अच्छा बेटा है, है ना? याद कर दे। सुन तो, सुन तो। हाँ। ते तो मोर अच्छा बेटा है, जान पानी गरम कर दे। लइका मन ला कैसे ठगना रहथे, मोला पता है। कैसे पपड़ियात रे, नहा के आए हों ओकरे बर। टोंगो। हाँ? आ तो, आ तो। हाँ, का होइस? अरे यार, मोर हाथ गोड़ पपड़ियात, तेल उल चाहिए रहिस। लागथे तो तेल चाहिए। किरे धरे। दे। कहाँ देत हस यार मोला यार, सियाना में से लगा दे रे भाई। हाँ, लगा देथे। फूफा, हाँ। तोर हाथ गोड़ मस्त तेल लगा दे, मुड़ी ला भी ठोक दे, तोर ढिकटी ला भी मसक दों का? एक महीना जीना है, अब देख, अभी ले मारबे। चल ठीक है, नहा डारे, तेल फूल भी लग गिस। अब मोर सोए के व्यवस्था बना दे। और सो के उठिहैं ना, हाँ। तो फिर मोला गरमे गरम खाना चाहिए रे बेटा, है ना? हाँ। एकरो जुगाड़ कर देबे ते। हाँ। ले, अब मैं चलत हूँ। हाँ। ठीक? हाँ। डोकरा जब से इसमें वहाँ से माथा घूम गिस साला। सूत के उठे तो चिपरा नहीं पोंछे रहो, सूत बिहान ले काम करात रहथे वहाँ। खतरा है डोकरा भी। और भाई किसे? हाँ? मैं सुने हों तोर घर में मेहमान आए हे। झन पूछ रे भाई, झन पूछ। झन पूछ, मान परेशान करके रख दिस ना डोकरा। का करों यार, बड़ परेशान हों। ले ना, एको ठी आइडिया बता ना भाई। अरे, ओला पोकरी के गोली खिला दे यार, साले हागत भागही। साले डोकरा भी ढिट्ठा रे गा, साले पचा जाथे सब चीज। लोहा भी खवा देथे, टूल के ले पचा जाथे। ये डोकरा के में ये सब नहीं चले गा, साला झक्खर हे, ललचाहा डोकरा तो हे साले के। ललचाहा हे ना? हाँ। अरे, अभी एक ठो आइडिया आइस हे। हाँ। मैं तोला फोन करहाँ, त ते बोलबे ओला कि तोर गांव से फोन आइस हे। हाँ। मैं बोलहाँ चुनाव में ना यार, कुकरी अउ दारू मिलत हे बोल के। हाँ। तब्बे भागही डोकरा ह। हाँ, अभी ठीक आइडिया बताया यार, अभी गजब के आइडिया बताया। चल ठीक है। बेटा। हाँ? अब मोर खाना के इंतजाम कर। हाँ। ठीक ना? हाँ। ये कौन है अभी? पीछे डोकरा का दिखत हे। ये डोकरा नहीं, उसका मोर दोस्त है। तो ये का है? चुंदी, कुकरी चुंदी का है? आजकल के मॉडल जमाना। मॉडल जमाना है का? का? चुंदी कटा के बजा। बैठ। ले फिर खाए पिए बर इंतजाम कर। का बना? का बनाबे? ए, वो कुकरी का करे गा? कुकरी छोड़ गा, तोर गाँव से फोन आ रहिस हे, रुक लगात हूँ। फोन आ रहिस हे? हाँ। यार बात कर। हेलो। हाँ, जय जोहार ले, जोहार ले। अच्छा, अच्छा, अच्छा। कुकरी? हैं? दारू? कब? अभी? मोर बांटा? अच्छा, अच्छा। हाँ, हाँ। ठीक, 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 ठीक। ले, ठीक है, ठीक है, मैं आतेच हूँ, आतेच हूँ। काकर फोन आ रहिस फूफा? अरे कुछू नहीं गा, वो मोर खेत में हार्वेस्टर मशीन है ना, फंस गे। तो पार ला टोड़त हे, है ना, मोर पार ला टोड़त हे। हाँ। तो ओला देखे जात हूँ, फिर आने ताने कर दिही, त मोर जमीन, मोर जमीन कर। हाँ। तो ठीक है, मैं जात हूँ, हैं? हाँ, ठीक है। अपन ख्याल रखबे। हाँ। अरे बाचा पुनो मस्त आइडिया निकालिस भागे के, सही में भागत हे डोकरा, मजा आ गया। ले ठीक है, तब फिर चलत हूँ मैं। हाँ ठीक है, जा, जा। तो पाँव कोन परही बे? चल, चल, पाँव पर। ठीक, हाँ। जात हूँ मैं, अब आबे तो हूँ। हाँ, हाँ। ठीक।